सबो धर्म के चित्र बने हे, फोटो बने हे, फोटो बने हे कथों, मूर्ति बने हे। हाँ। है? हाँ। कतना तक पढ़ेस इहाँ? इहाँ आठवीं तक। अइसे का? अउ अभी केछुआ ढिलाए, अउ खोखसी मछरी भी हे चार पाँच ठन। ठोकाए छे ताला। त आगे म हवे हमर नंगरिया छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, जो कि नांगर धर के खड़े हवे हमर संग मा। अउ आगे म जो हवे हमर गाँव के नक्शा। त आप जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। कइसे आप मन? उम्मीद करथों आप मन बढ़िया हो, मैं भी बढ़िया हूँ। अउ आप सब्बो झन ला मोर चैनल में गाड़ा गाड़ा नेवता है, गाड़ा गाड़ा नेवता है। चलो तो संगवारी, हमन आप मन ला हमर गाँव के स्कूल देखाने वाला हूँ। यहाँ गार्डन वार्डन बने हे, मूर्ति उर्ति भी है स्पेशल। तो हमन यहाँ तुमन ला घुमाने वाला हन, तो चलो मोर साथ बने रहो। तो चलो चलथन, चलथन। यहाँ से हमन ला घुसना है, गेट हरे, ये हरे मैदान। देख सकत हो, ये हमर छत्तीसगढ़ के नक्शा यहाँ बने हे। कैमरा उल्टा है ओकर कारण, सामने कैमरा है ओकर कारण उल्टा दिखत हे। ये हरे हमर छत्तीसगढ़ के नक्शा, छत्तीसगढ़ महतारी वाटिका ये हरे। यहाँ के व्यू कुछ ऐसे है, देखो पेड़ वेड़ लगे हे। अरे, त आप मन ला हमन पास से लेके जाके देखाथन। ए दे आगे हम पास मा, ए हरे कुआं सन बने हे, एमा कांदी वांदी लगे रहिस, स्पेशल पूरा गए हो गए हे। ए दे, एमा केछुआ ढिलाए अउ खोखसी मछरी भी हे चार पांच ठन, ना रे दादू। देख सकते हो यहाँ व्यू, मूर्ति उर्ति बने स्पेशल। आप मन भी आओ हमर गांव घूमे उमे बर, मस्त घूम घुमा के जाहू मस्त। ए दे, अवे हरे फूल ए दे। अवे गार्डन मन बने हे, 2012-13 में बने रिस पूरा, पहली कुछ नहीं रिस हे, पेड़ मन नहीं लगे रिस हे, है ना। अउ देखो, ए दे, ए टाइल्स वाइल्स मन पूरा टूट गए हे, हमर गाँव पूरा लगे रिस हे मन हे। ए दे बने हे, का कहथे? शौचालय कभू यूज नहीं होही कथों ते, बने बस हे, कभू यूज नहीं होही अभी तक। ताला ठोकाए रिस हे मन मा, ए दे ठोकाए छे ताला, देख सकत हो ए दे, कभू खुले नहीं है, जब से बने तब से खुले नहीं है। ए देखा वो पूरा सबो दिन के देखात हा आप मन ला, सबो दिन के दे हे, घुमात हा आप मन ला। एक ठन अउ गेट बने हे, यहू ताला लगे हे, यहू ताला लगे हे। तो चलो चलथन आगे। ए दे तार कांटा, तार में रुंधे रिस ते मन ला पूरा गए कर दे हे। ए हरे हमर गांव के पंचायत कुछ इस तरह से हे। ए हरे बस्तर के आदिवासी बाजा बजैया। का बान बे? बाजा बजैया। चला। ए हरे हमर गांव पंचायत। स्वच्छ भारत। एमा कचरा डालथे भालू। भालू हरे का रे, का हरे? भालू तो है। एमा कचरा डालथे। चलो तो चलथन आगे। बने रहो हमर मन संग ब्लॉग में। अउ इसने हम वीडियो देखना है तो हमर चैनल ला सब्सक्राइब करो। एतिक हो गे, आगे बढ़थन। ये देख, पानी गिरे त पानी भर गे हे पूरा, निकले के ला मार दे हे। निकला मार दे हे। ओए दे। एती बने हे भारत माता अउ महात्मा गांधी अउ छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति, जो कि यहाँ पहुँच ये दे पेड़ पौधा मन ला काटिस त मस्त दिखतिन नहीं, वो काटा के नहीं है, वो दे सामने सामने ला काट देना चाहिए ना। संगवारी हो, एती देख सकत हो, एती चित्र बने हे, काय का चित्र बना हे ये दे, एला बना हे कॉलेज वाले मन आइस ते मन ह, शंकराचार्य जो एनएसएस कैंप लगथे, ओमन बना हे राष्ट्रीय सेवा योजना। ये दे का का बना हे हमन ह, देख सकत हो आप मन ह, दिखाए के कोशिश करत हन हमन। अउ चल त इसी तरह आगे बढ़थन। त आगे म हवे हमन नंगरिया छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, जो कि नांगर धर के खड़े हवे हमर संग मा। अउ आगे म जो हवे हमर, जो कि ओकर बाद हवे हमर इंडियन आर्मी, देशभक्त, देश रक्षक, ओमन हवे त हमन हवन, ऐसे मान के चलो। 6000 के हो गया पूरा। और हमन चलथन आगे, प्राथमिक स्कूल हरे, यहाँ दिखाथन। चल, चला भाई, इधर आया। ये हरे संगवारी हो प्राथमिक स्कूल। ये दे, एती भी मूर्ति उर्ति बने हे, आप मन ला घुमात हन, देखात हन। ये हरे संत वाटिका। सब लइका मन बर बना हे गा, ए लगा, जउहा टाइप खेलही खुलाही कहिके। अबे दे, अउ काय काय बना हे स्पेशल खेले कूदे के भैया हो, ताकि लइका मन स्कूल आए हर दिन खेले कूदे। ए हरे संत वाटिका। ओ दे, मूर्ति बने हे, तेकर मन के नाक ला चोचम चोचम दे हे। आओ। महर्षि देवव्यास जी अउ संत मीराबाई अउ संत महर्षि वाल्मीकि, एक से एक मूर्ति बने हे। एती ल देखा भैया, एती गा मोर कैमरा मास्टर, एती ल देखा, ए दे। ए हरे हमर गांव प्राथमिक स्कूल के संत वाटिका, देखो एती ला मस्त। अबे हरे हमर गांव के। संगवारी, अब स्कूल बंद हे, गर्मी छुट्टी चलत, ओकर कारण अभी सब बंद हे, त हमन वीडियो बनाथन खाली पीली म। ए दे अभी हमन म काम चलत हे। ए हरे यहाँ के ऑफिस प्राथमिक स्कूल के, एला भी जो है नया बनाइस हे, ए शेड मन ला टीना वीना लगा हे, ओमन ला अभी अभी बना हे, हफ्ता महीना भर होत हे। ए दे, ए हरे मंच, एती बस्ती हे, आगे आगे बस्ती हे। चल त भैया, हमर मन सने दे बन गे, हमर भाई मन आ गे एती। ए दे, आपके का नाम है भैया? जानी। हैं? ए जानी। पर लड़का शर्मा के भाग गे गा, ए हवे मोर संगवारी हितेश। इहाँ पढ़े दाऊ? हाँ। हैं? हाँ। कतना तक पढ़ेस इहाँ? इहाँ 8वीं तक। ऐसे का? अउ अभी संगवारी हमन ओती लागे नए हरे हमर गाँव के भारत वाटिका स्कूल के। ए भाई मन बैठे हे, एती आगे हे। ए दे, सबो धर्म के चित्र बने हे, फोटो बने हे, फोटो बने हे कथों, मूर्ति बने हे। ए दे, शेर मन हाउल करत भैया। एती अउ बना हे ती, ए दे, शाम को सब झन आथे घूमे उमे बर, ए दे। लइका मन खेलत गा अभी। संगवारी हो, हो गया आज की वीडियो, आज के लिए बस इतना ही। वीडियो कैसे लगिस बताहू कमेंट करके। वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक सब्सक्राइब कर दहू और कमेंट में जरूर बताहू। तो मिलथन अगले व्लॉग में, आज के लिए बस इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।